250 ना जोडदाणी। लेगी 250 ना जोडदाणी। ए सोने सरीको याडी तारो संसार। बोल, बोल। बेटा रोवे तोय परिवार। बोल ना। पति देवता रो रो याडी तारो। लेगी 250 ना जोडदाणी कोनी। ए सोने सरीको याडी संसार तारो। ए तीन बेटारो परिवार तारो। वा, वा। पति रो याडी ध्यान करतारे कोनी। लेगी 250 ना जोडदाणी कोनी। चलेगी 250 ना छोडताणी, सोने सरीको संसार करन चलेगी। तीन बेटारो परिवार करगी याडी, होटो फरताणी आयेवाळ छेनी। करताणी ये भजने सारू आपणेन हमारे गुरुवर असो प्रेमी आणि याडीरो भाई छ कुंडलिक महाराज जुबळे, जुबळे। राठोड, येनूर सामती 51 रुपया देणे मायचं धन्यवाद। करताणी काई केरेच भगवंता, तारे कन हमारे माईती एक आत्मा आयो छ, वो आत्मान त्रिकाळ शांती द। वा, वा। आणि अबे ताणी जर ओर हातेर तार जर सेवा न घडी, तो आती अंग ओन काईतरी तारे चरणेर माई ओन एक जन्म आचो देस। वा आणि रे तारे हातेती ओर सेवा घडान ले, सेवा घडान। कारण काई केरेच, असो जन्म देस भगवान हो, तारी भक्ती घडी चाये ओन रे। बोला। असो जन्म देस भगवान। तारी भक्ती ए असो जन्म देस भगवान। तारी भक्ती देस भगवान। हो। भजन काई केला गो? हा। असो जन्म देस भगवान, तारी भक्ती घडी चाये ओन। वा, वा, वा। भक्ती घडी चाये, देन कोनी। हा, अशी ओरी भक्ती घडी चाये तोन। हा, वा। असो जन्म देस भगवान, ओरी भक्ती घडी चाये ओन रे। असो जन्म देस भगवान, तारी भक्ती घडी चाये ओन रे। ए मत घालेस छेळी रे पेट। बोल, बोल। ए बकरा तरी ओन काट। बोल। गळे प बांधे कानी खिचे झर र र र र, अंग कटी केरो घर। बोलो राम, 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 दिलो बोल। असो जन्म देस भगवान। घडी चाये ओन रे। हे मत घालेस छेळी रे पेट। बोल, बोल। अवियो बकरा तरी ओन काट। वा, वा। बांधे कानी गळे बार ओन खिचे सर र र, अंग कटी केरो घर। बोलो राम, राम, राम। रघुपति राजा राम। असो जन्म देस भगवान। घडी चाये ओन रे। हो, काई केला गे? छेळीर पेट मत घालेस भगवंता। आज वो छेळी आंगणेर माई आव जाय, वो छेळीर पेट बकरा विय, तरी वो याडीन बेटारे हातेती काटणू पडिय। वा। ओरे सारू वो याडीन छेळीर पेट मत घाले, छेळीर पेट मत। वो याडीन भव्य दिव्य मंदिर बांधो छ रो बेटा। वा, वा। वो मंदिरे मुंडाग तुळसेरो झाड रस। तुळसेरो जन्म दे देस। बोला। बोटी बेडा हातेती सेवा करालेस। आचो जन्म देस भगवान। हो, आपणेन भजने सारू देणगी आई जको। बबन यमाजी, ये भाऊ सामती 21 रुपया देणे म आये छ। लवू गोवर्धन, येनूर सामती 21 रुपया देणे म आये छ। बाबासाहेब राठोड, येनूर सामती 21 रुपया देणे म आये छ। अंबादास राठोड, येनूर सामती सुद्धा 21 रुपया देणे म आये छ। कुंडलिक गोविंद चव्हाण, येनूर सामती सुद्धा 21 रुपया देणे म आये छ। आणि रितेश पप्पू, ये भाऊ सामती सुद्धा 21 रुपया देणे म आये छ। शांतीलाल राठोड, ये भाऊ सामती सुद्धा 21 रुपया देणे म आये छ। चंद्रकला शांतीलाल, ये बाई सामती सुद्धा 21 रुपया देणे म आये छ। धन्यवाद। वो दिन आपणे खातेती ओनून सेवाभाई जगदंबेडी सुखी दर काढ करतानी, ओ सेवाभायान प्रार्थना कीदे, याडीन आछे जन्म देस करतानी मारो भजनात कार्यक्रम समाप्त करू छु। आणि हे जो कोण पकड। धन्य धन्य छगन महाराज।